का ये प्रसंग आपके बीच में, और मौका हवाला रहेगा। पांचों पांडव, छठी द्रौपदी, वो 12 साल का वनवास और 1 साल का अज्ञातवास, विराट नगर में राजा कंवल नैन के यहाँ वो अज्ञातवास भी पूरा कर लेते हैं और 13 साल पूरा हो गए। श्री कृष्ण भगवान को जब इस बात का पता लगा कि पांचों पांडवों का 12 साल का वनवास और 1 साल का अज्ञातवास पूरा हो गया है, दुर्योधन की शर्त पूरी हो गई है। अब दुर्योधन की शर्त थी कि 12 साल का वनवास और 1 साल का अज्ञातवास भोगने के बाद ही इन्हें इनका राज और हिस्सा वापस करूंगा। इब तो दुर्योधन के पास चलना चाहिए और दुर्योधन से कह देना चाहिए कि तुम्हारी शर्त के हिसाब से पांडवों के 13 साल पूरे हो गए, पांडवों का राज और हिस्सा वापस कर दो। दोस्तों, शांति प्रस्ताव कन्हैया ने लिखा और शांति दूत बनकर गए। वो कन्हैया कहाँ कि युवराज दुर्योधन के पास पहुंचते हैं। युवराज दुर्योधन कन्हैया को देख करके, जिनका माथा चढ़ जाता है। कन्हैया क्या कहता है, दुर्योधन क्या कहता है, यहाँ का हवाला और यहीं से रागणी का शुभारंभ और किस्से की शुरुआत। दुर्योधन के, श्री कृष्ण कन्हैया के सवाल जवाब होते हैं भरे दरबार में। आइए, मैं और मेरे द्वारा, मेरे साथ नानक चंद, एक बार जोरदार तालियां हो जाएं। आइए, कृष्ण का रोल मैं करूंगा और दुर्योधन का रोल नानक, और उसके बाद में जैसा जिसका रोल रहेगा उसी हिसाब से कलाकार आपकी सेवा में रहेंगे। आइए, सुनते हैं। युवराज दुर्योधन। आइए कन्हैया, आइए। दुर्योधन के राज दरबार में आपका स्वागत और सम्मान है। तुम्हारा स्वागत सम्मान मुझे स्वीकार है। कहिए। लेकिन युवराज दुर्योधन। कहिए कन्हैया। वैसे तो मुझे यहाँ आने की आवश्यकता नहीं होनी चाहिए थी, लेकिन आना पड़ा। आपका दरबार है, आपको आना चाहिए। जो जुए के खेल में पांडवों की हार हुई और तुम्हारी जीत हुई। हाँ, बिल्कुल। और तुमने पांडवों के लिए 13 साल का वनवास दिया था। हाँ। और उसमें शर्त थी कि 12 साल का वनवास और 1 साल का अज्ञातवास। हाँ। उनके 13 साल पूरे हो गए। अच्छा। और जब 13 साल पूरे हो गए तो तुम्हें अपने वादे से पीछे नहीं हटना चाहिए, बगैर कहे पांडवों का राज और हिस्सा तुम्हें लौटा देना चाहिए। क्या कह रहे हो कन्हैया? जो कह रहा हूं। राज वापस करूं? जो कह रहा हूं वो तुम्हें कानों से सुनना चाहिए। सुन रहा हूं, लेकिन क्या तुम इस बात को लेकर के आए हो कि पांडवों का राज मैं वापस करूं? हाँ, वापस कर दो, क्योंकि तुम्हारे भाई हैं। राज वापस नहीं करूंगा कन्हैया। और भाई का हिस्सा भाई को नहीं मारना चाहिए और ना ही मार सकता है। किसका हिस्सा और कौन भाई? पांडवों का हिस्सा और पांडव तुम्हारे भाई। नहीं, राज मेरा है और मेरा ही रहेगा। मैं पांडवों को इस राज में से कुछ भी देने वाला नहीं हूं। मत खोल भरम की गांठ, नाटक क्यों बात करे आन बान की। मत खोल भरम की गांठ, नाटक क्यों बात करे आन बान की। तेरे जैसे 360 आठ में रहते। के सरपंच बन के, करने को आया पंचायत। कौरवों की, कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। कौरवों की काट करता, पांडवों का पक्षपात। अरे झूठा पक्षपाती साथी, झूठा पक्षपाती साथी, डूब जा उभरता नहीं। मेरे लेख एक हो तुम, अच्छा। पक्षपात करता नहीं। बंटे हैं जरूर जग में भाई, बांट मरता नहीं। बंटे हैं जरूर जग में भाई, बांट मरता नहीं। हो तू भी करके देख इंसाफ, हो तू भी करके देख इंसाफ। आपकी रे तकदीरें बतावे मने की। ओ तेरे जैसे 360। हो, और क्या कहा दुर्योधन? जो आपने सुना। मेरे जैसे 360 तुम्हारी आंट में रहते हैं। बिल्कुल, आज तुम पांडवों के हिमायती बन करके आए हो, इसलिए मैं तुम्हें स्वीकार नहीं कर रहा हूँ। ये तुम्हारा भरम है, ये तुम्हारा वहम है। मेरे लिए इतने ही कौरव हैं, इतने ही पांडव हैं। नहीं। मैं कभी किसी का पक्षपात नहीं करता। नहीं कन्हैया। और लेकिन अगर तू ये चाहे कि भाई का हिस्सा मार लूं, तेरी क्या ताकत जो भाई के हिस्से को तू मार ले? किसका हिस्सा और कैसा हिस्सा? राजी ते देगा, राजी ते, और ना तो हिस्सा तने देना पड़ेगा। नहीं दूंगा। अच्छा। हाँ। कहे अपनी बात। नहीं दूंगा, सुन ले मेरी बात। अरे दब के नहीं रे, अरे दब के नहीं कहता हूँ मैं, मचा के कहूँ हूँ शोर। बांट दूंगा ढेरी, तू भी लगा लिए छके जोर। राज है, सुन राज है हमारा, मेरे ताज ऊपर लग री मोहर। राज है हमारा, मेरे ताज ऊपर लग री मोहर। और नाश की रे, नाश की निशानी हो से अहंकार लोभ मन में, डूबेगी जरूर एक दिन तृष्णा जो लगी तन में। पांडवों ने भूखे रह के 13 साल काटे वन में। पांडवों ने भूखे रह के 13 साल काटे वन में। हो मिले पूरी शर्त पे राज, आज तू बातें करे पोल जाने की, तेरे जैसे 360। जहां जहां भी दुर्योधन तुम्हारी पेश चली, हाँ। 13 साल पांडवों को तुमने वहां वहां बड़ा सताया, अच्छा। बड़ा दुखी करया, लेकिन पांडवों ने सारी समस्या सह करके अपने तन पर 13 साल भूखे तिसाए रह करके पूरे कर लिए। वो तो शर्त के अनुसार उन्होंने पूरे करने ही थे। तो शर्त के अनुसार अगर उन्होंने 13 साल पूरे करे हैं, तो शर्त के अनुसार तुम्हें भी उनका राज और हिस्सा वापस देना चाहिए। राज और हिस्सा? हाँ। नहीं दूंगा कन्हैया। अच्छा? हाँ। कुछ कहना चाहेगा? बिल्कुल नहीं दूंगा। बता। सुनो मेरी बात। अरे अभी क्या अरे अभी क्या दिखाया तुझको, आगे दिखा सीन देऊं, तुझे क्या सभा सारी को कसम खा यकीन देऊं। हाँ। सुई में, सुन सुई में हो छेद जितना, इतनी ना जमीन देऊं। सुई में हो छेद जितना, इतनी ना जमीन देऊं। अरे हठ धर्मी ने छोड़ दे तू, हठ धर्मी ने छोड़ दे तू, तेरा भला कर दे राम। अच्छा। आत्मा में रहम कर ले, मिटे ना दया का धाम। नहीं। जबरन नहीं, अच्छा। जबरन नहीं मांगे दे दे, खुशामद के पांच गांव। जबरन नहीं मांगे दे दे, खुशामद के पांच गांव। हो मैं कह रहा सूं कर जोड़ मैं, अच्छा। कह रहा सूं कर जोड़, छोड़ दे तू हठ ये पागलपन की, तेरे जैसे 300 साल। और हिंदुस्तान की बहुत ही हरियाणवी देहाती जगत की मशहूर कंपनी एनडीजे कंपनी के निर्माता भाई राजकुमार जुनेजा जी के भाई कैमरामैन भाई जितेंद्र जावा जी दिल्ली से चल करके हमारे बीच में आए, जो हमारे कार्यक्रम को रिकॉर्ड कर रहे हैं और 500 रुपए से हमारी पार्टी का सम्मान भी कर रहे हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए, एक बार जोरदार तालियां। दुर्योधन। कहो कन्हैया। राज का राजा तू रह ले। अच्छा। राज तू कर ले, राज तेरा। अच्छा। लेकिन पांडव कोई और गैर नहीं है, पांडव आखिर तेरे भाई हैं। तू राजी तेरे, राजी ते ना दे तो खुशामद से पांचों पांडवों के लिए, चल राज ना दे सके तो कम से कम पांच गांव तो दे दे। अच्छा। पांच गांव तो कोई बड़ी बात नहीं है तेरे लिए। ये तुम कह रहे हो कन्हैया? हाँ, मैं कह रहा हूँ, मेरे कहने से दे दे, इसमें तेरा भला है। अच्छा। हाँ। आखिरी बात कह देता हूँ कन्हैया, तुम्हारे लिए भी और उन पांडवों से भी जा करके कहना, ये हठ धर्मी छोड़ दे, ये अहंकार के वशीभूत होकर के तेरी ये हठ तेरे लिए दुखदाई हो सकती है। चाहे दुखदाई हो, चाहे सुखदाई हो, आखिरी बात कह देता हूँ कन्हैया। या तो दे दे राज और हिस्सा। ये दुर्योधन का राज दरबार है, तुम्हें भी आखिरी बार कह रहा हूं, या तो तुम भी उन पांडवों की तरफ से जैसे आए वैसे चले जाओ, वरना तुम इस दुर्योधन को जानते हो कितना हठधर्मी है। दुर्योधन को जानता हूँ, दुर्योधन को खूब जानता हूँ। अगर मैंने जाकर के भीम ते कह दी ना, एक गदा में तेरे दांत तन्ने काढ़ के पटक देगा। भीम कुछ नहीं करने वाला है। हाँ। हाँ। एक गदा में बदल देगा तेरे थोबड़े। भीम कुछ नहीं करेगा। और मेरी आखिरी बात और सुन लो कन्हैया, मान जा। और उसके बाद तुम भी इस सभा से चले जाना। और अर्जुन कह देता हूँ। और अर्जुन तीर पर धर के उड़ा देगा। मान जा, नहीं मेरी बात मान जा। हाँ, सुनो मेरी आखिरी बात। सुना दे। अरे पांडवों से रे, अरे पांडवों से कहना जाके, ओ पांडवों से कहना जाके, हृदय में लिहाज करे, हाँ। मांगने का काम जग में आदमी अपाज करे। अच्छा। जो भी, अरे जो भी जीतेगा रण में वो हस्तिनापुर पे राज करे। जो भी जीतेगा रण में वो अच्छा। सिर पे धर जागी बदनामी, लड्डन सिंह राजबल कहें, हाँ। जगत में मिसाल नामी। अच्छा। जब गीदड़ की मौत आवे, गाम के भाजे हैं सामी। जब गीदड़ की मौत आवे, गाम के भाजे हैं सामी। हो कही आधीनी के साथ। कही आधीनी के साथ बात एक सुनी कृष्ण की।